देख ले, टाला ना कर दे हैं, हैं? मैं भी नुए कहूँ थी। के घाल के खा गई मैं खीर? इसमें तिल्यां का फाका। जो साग घालण लाग जा ना तो साग पूरा कोन्या होवे। फिर एक बात सै बेबे, धूप लाई वो देख कितनी नाचे थी, मानो को धरती तोड़ के बगाण हो रही थी, एक मुट्ठी हांडी थी। तो वो नाचण की है निरी, उसने और तक भी काम कोन्या। हाँ, थोड़े उसका घरां जाके देखिए कदे, वो स्पीकर सा बाजी जागा और बेबे नाची जागी। मैं तो जब जा ना, जब ठुमके मारती पाया कर। चिंता ना करे, थोड़े दिन ने मैं अपनी सासू ने नचाऊंगी आंगलियां। हाँ, या बात तो सही कहा है। किसी पतली सी तक। ए, खजानी का फोन सै। हेलो। हाँ, ठीक सा, राम राम। ले ननद, तेरे बिना तो घर सुन्ना ही सै। आ जा जब। अच्छा, कद? फिर तो थोड़े दिन रह रहे हैं, 15 दिन सारे। हाँ, चिंता ना करे, सारी तैयारी करांगे अर बढ़िया भात भर के आवांगे। ले, खूब धूमधाम तै आवांगे भाती, तै आ तो जा। अच्छा, ठीक सै, घरां जाके बात करूंगी। ठीक सै री खजानी। के आ गया? खजानी का फोन था, न्यू कहती 11 तारीख ने भात न्योंदण आऊँ हूँ। अर देख, मेरे छोटने छोटने छोरा का ब्याह सै, भात माड़ा धूमधाम तै भरियो। है रंडी, भर दिए जब, तेरे के क्या का तोड़ा सै, और फोन भी तो तेरे धोरै आया है, बड्डी है, हैं? लाडू खागी। लाडू तो ऊं भी खावां ही सां, बतेरा बड्डा बगड़ सै, कुणबा बतेरा बड्डा सै। वो लाडू नहीं, भात आले। पर भात तो बराबरणी तो सै तू, तोड़ा ना हो चाहे मेरे, सारी चीजां ही मौज सै, पर बराबरणी सै ना, बराबर का हिस्सा देणा पड़ेगा, न्यू पाछा ना खिंचावे भी। मेरी बात सुन, अपना है ना, मेरे बादला के तो शुरू रहे हैं गंजे, अपने पे तो जितना ब्योंत होगा ना बेबे, उसा करया जागा। फालतू की अटबट ना तो मनानती। तू के चाहवे है, हम एकले भात भर आवां? सपना में भी ना सोचिए। तू तो इसी लामी लामी हाकण लाग रही थी अगली आगे। फिर के बात होगी, इतने भात भी भरे हैं, इब हाकण ने के बता। तो जब इतने भात भर दिए और यो आखिरी का भात रह रहा है, तो उसका न्यू कहना बना था के अक ठाडा सा भर दिए, के बात है? आए फिर छोरी तो कहा करे कि उसकी माँ जी हुआ, कि उसका बाबू जी हुआ, आपां ए तो हाँ, माँ। तो तने घणी मेर आवे, मन्ने तो मेर ना आती बेबे, तने आवे। बेशरम सै तू तो। ये ना फालतू तो लड़ा मतना, समझ गई? फालतू तू भी ना लड़ा। तो मेरे कहने की कोई जरूरत नहीं है। हाँ, तो हिस्सा बराबर का। मेरा जिसा होगा ना, 100 रुपया का होगा तो 100 दूंगी, और 50 का होगा तो 50। क्यों देगी 100? जिसा हम करांगे, इसा तन्ने करना पड़ेगा। और तू तो लख लुटावेगी, म्हारे धोरै कोन्या इतना, ठीक है? अपने चाल, मैं इनका बाबू तै बात करूंगी, यो के मतलब होया? अपने बेबे तेते पाव पसारिए, जेती लंबी सोड़, मेरी सोड़ तो छोटी सी है मेरी तो। भात भरणा सै, सोड़ ना दे, छोड़। ना। ठीक है। झूठी हाँ भरे, खेचा खेचा फरा मार। ये बालक भी सै ना, कह कह ली, ये तख्त पर टेक जाए निकटा ना। सुने। के कर रहा है? के हो गया है? ये टेक दे बालक। अरे ईंटां ना तू चूल्हा में दे। के हो गया? क्यों बरड़ान लाग रही है? वो तेरी भाभी और तेरा भाई। हाँ। अपने समझा दिया अच्छी तरियां। वो तेरी बेबे भात न्योतण आंदी होगी 11 तारीख ने। तो फिर के हो गया? समझा दिया उनने, हम भात नहीं भरांगे। क्यों? आवे उनके, बैठे उनके, सबके चींदरे उनके ले आवे। म्हारा आके कदे वा चा की घूंट कोन पीवे, हैं? तो फिर भर भी वाए देंगे। अरे भी फोन उसके धोरै आया है। तो स्याणी, फोन आने का हिसाब भी उन धोरै सै, वो बड्डे सैं, आपां छोटे सां, अर भाई उनके जागी पहली। या बात कोन समझा तू? या बात समझ गई मैं। वो बड्डे हैं, उनके आवेगी और भात भी वही भरेंगे। म्हारा जितना ब्योंत होगा ना, उतना हम दे देंगे। म्हारे तो न्यू कहने की जरूरत नहीं है कि इतना बाटा आया है। ए ले, जै तने इसकी हाँ भर दी ना, तो तेरे मेरे दो राह। या कोई बात होई के? बात या ए सै। एक बात बता, वा बाण दोनों भाइयां की होगी म्हारी। क्या मसा है? क्यों? हैं? म्हारे दुख में ना, सुख में ना, बोले, ये क्यों करके कहा करो वो बड्डे स्याणे, बोले, सज्जे शर्म, बेरा छोड़ दे तू। तू एक बार बता, तेरा के बिगाड़ दिया उसने इब ताईं? कदे किमी नुकसान कर दिया के तेरा? मेरा बेशक नुकसान ना करे हो, पर मैं अपना नुकसान ना करूं। स्याणी, तने एक बात बताऊं, भात का खर्चा तो दोनों भाइयां का आधा आधा होगा ना। लोग अतड़ का रिश्तेदार के कहेंगे, अक भात आया ना जी चंद्रपाल और चंद्रपाल की बहू गेल ना खचा गे, के जवाब देगी तू? आपां तो धेला नहीं द्यां, चाहे कोई लोग किमे कहो, चाहे कोई लुगाई किमे कहो, चाहे मेरे लेखा कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, आपां ना देवां इतना। क्यों? अपने धरतियां में क्या चीज है? के हो है, क्यों? भगवान ने दे राखे सै। अरे भात छूत चक के रोज आवे हैं। हाँ, रोज आवे हैं। रोज आवे सैं, बावली बात नहीं करया। पूरी क्रिकेट की टीम बना के धर राखी है, तीसरे दिन ले यार, भात न्यूंदण आऊं हूँ, भात न्यूंदण आऊं हूँ। हरामजादी ने शर्म भी ना आती उसने। हाँ, ये तो। और फिर आओ तो और ना आओ तो ना सही। उधर फोन आया है ना, तो बात वाए भरेगी। या कोई जिद्दी आली बात थोड़ी है। आज एक बात बता, तेरे पे फोन आ जाए तो तू एकली भर दे के, और वो नाट जा रे। किसने? तेरे पे फोन आ जाए तो। मेरे तो करती है कोनी अगली। नहीं, आज म्हारी जरूरत है कोनी, वो तो तू है। भाई भाभी का भीतर में बड़्या रहा है, ना तेरी जरूरत ना है किसी ने। अरे भाई ते भाई ते बना के राखनी चाहिए। यार तेरे पे फोन बताऊं क्यों कोनी आवे? तेरा बोल मीठा कोनी, इस बोल ने मीठा कर ले, तेरे पे तो फोन भी आओगा और वा भी तेरे धोरै आके बैठेगी जड़ में जमा। मेरा तो कड़वा बोल है और मेरा तो इसा ही रहेगा। जब मेरा ईब तो ही नहीं बदल्या तो ईब बदलेगा के? और रही बात मीठा बोलण की उसकी, मन्ने ना बुलवाणी। वा जिसी सै ना, मैं अच्छी तरिया जाणू हूँ। अरे जो दो भाइयां के घरां एक एक दर्जन केले नहीं ल्या सकती, वा क्यां की बाट देखै है? एक दर्जन केले में तै भी न्यू सोचेगी, जणो तो सारा का ये बांट दूं। अरे जब वा नीत की इतनी खोटी है, इतनी माड़ी है, तो हमने लख लुटाने का ठेका ले रखा है। जै मैं न्यू कहूँ, जै परिवार तै बाहर चला गया ना, तो मैं छोड़ के भाज जाऊंगी, एक बार भी नहीं सोचूंगी मैं चंद्रपाल की बहू। मैं बताऊं के, बाण बेटी इतनी बुराई नहीं करया करें सैं। अरे फिर तैनू कसम ना, नू कौन ल्यावे, यो कौन ल्यावे, फिर तेरे में अर उसमें फर्क के रह गया? समझ में ना आती जो मैं कहना चाहूँ, तू समझना ही नहीं चाहता। इतने तो तोते ने पढ़ा देना, वो तोता भी राम राम करण लाग जा। अरे तू गलत बात करे सै, तो मैं गलत करूँ, मैं तो गलत सही जब। लोग के कहेंगे? कहण दे लोगां ने, मन्ने ठेका कोना लोगां का। हाँ, तेरे तो शर्म सै कोनी, मेरे तो शर्म सै, मन्ने तो माणसां में बैठना पड़ा है। औकात में रह्या कर। औकात में आंगली तलन कर ले। ठीक है। हाँ। कौन होया करे बेशरम, बेलिहाज? तू हो रही रे। अच्छी हो रही। रे। जब बेशरम तो होए ली। बाण आवे सै। तू दास नहीं तू, तेरे मैं न्यू पूछूं। मैं न्यू कहूं, तू दे के देखिए। भात में रुपया दे के देखिए। देख मैं। हाँ, मैं भी असल की बीज नहीं। जा, रुपया आण। बेहुदी। हाँ, बेहुदा तू। तड़के तेरे बालकां का तू बेहुदा। अच्छा, तू तड़के भात न्यूंदण जागी, तेरे नू धक्के कोई मार देगा? मन्ने किसे का भात मत, वो ब्याह लूंगी अपने आप। हाँ, ब्याह लेगी तू, बड़ी बात, बात, चौधरण होगी, ब्याह लेगी। बात ना भूत है। तू चुपचाप पड़ी रह, जा काम कर ले। दांत लाण ने रुपये सै कोन्या, भाइयां का और मेला देगी। न्यू ले ये भाई, न्यू ले ये भाई, न्यू ले ये भाई। भाइयां का जणू खाला जी का मकान है। रे, तू तो न्यू सोचा सै अक मैं एकली हूँ घर में, कोई नहीं रहा। चुप चल, फदरा, बेकार। फदरा, फदरा। अरे तू सै, जिसी तू सै उसाए दिखेगी दुनिया तने। बेकार। देख, पाटड़ा के हाल ठा दिया, पूरा धर दिया यो, न्यू कोनी भीतरां न परां धर दियो इसने। गाल में कोई 20 छोरां ब्याह करवा दिया इस पाटड़ा ने, और आगे भी काम आओगा, छोरां ब्याहवांगे सोमड़ ने जिदे। ये चीज घाम में, मींह में खराब होण की सै, वो पाटड़ा लिया के उरे धर दिया, कौन ले गया था इन्हें? आ गया के तू? कित जा रहा था न्यू बता, 1 घंटा हो गया बाट देखदी ने। आज इसा के काम हो गया जो तू मेरी बाट देखे थी? अरे मैं तो रसपाला के जा रहा था, वा भैंस बीमार हो रही थी, उन गोली दे के आया हूँ। दे आया ना गोली? दे आया। इब घर आली भी बात संभाल लिया करें। के हो गया घर में? सारे ठीक यो पाटड़ा है ना, लोगां के ब्याह करवावे सै। इस पाटड़ा पे बान भी बैठा करे, इस पाटड़ा पे धोखा भी होया करे, इस पाटड़ा पे भाती भी चढ़्या करे। तो चढ़े हैं कि चढ़े ना इसके ऊपर? हाँ, तो भाती चढ़े है ना। कहना के चाहवै तू? कहना न्यू चाहूँ आगे तो पाटड़ा नहीं देना किसे तै। मैं न्यू कहना चाहूँ सूं के खजानी का फोन आ रहा सै, 11 तारीख ने भात न्योंदण आओगी। और न्यू कह थी, छोटा छोरा का मेरा यो लास्ट ब्याह सै। बस तो रंग चाह तो भरांगे भात, लास्ट ब्याह है। या तो बात सै, रंग चाह तो आपां ए भरांगे, तेरा भाई तेरी भाभी ना भरे। तन्ने के बेरा वे ना भरे? मैं न्यू कहूँ दूर परे नाटगी, न्यू बोली मेरा दे ठोसा। एक तो सहज बोल ले, और चंद्रपाल की बहू नाटी होगी ना, चंद्रपाल तो कोनी नाट्या है, अक वो भी नाट गया। फिर चंद्रपाल उसते न्यारा सै, ज्यूकर वा कहवेगी ना, वो न्यू चलेगा, वो खिलौना सै अर वा चाबी भरण आली। एक बात बताऊं, किसे ने बिना काम में जज नहीं करया करते, ना तो तन्ने भात भरणा और ना रे चंद्रपाल की बहू ने भरणा। हमने भाई भाइयां ने भात भरणा है, माफ कर लूंगा चंद्रपाल ते भात। पहले ब्याह भात में नाट्या था वो। स्याणा, एक बात बता, मन्ने भात ना भरणा, मन्ने कौन सा दिन पैर पाछे न खिंचाया सै? और वो आए गेड़ा न्यू करेगी, यो सूट ना देवे, कोई हल्का दे दे, यो सूट ना देवे, कोई हल्का दे दे। एक बात बता, चंद्रपाल और चंद्रपाल की बहू दोनों नाट जा, तो फिर आपां भात भरां कि नहीं भरां? अरे हम एकले क्यों भरां जी, बराबर हिस्सा ले रहे हो सब क्याहें में। शर्म आले नै सारे काम करणे पड़ैं सैं। आई समझ में? चल जा भीतरां जा, मैं चंद्रपाल तै करूँगा बात। इस 11 तारीख कस के। हाँ, बता दी, 11 तारीख नै भात नोंदण आवैगी वा। भात नोंदण आवै 11 तारीख नै? हाँ। ठीक सै, जा, तू अपणा काम कर। तो 26 तारीख का सै। 26 तारीख का ब्याह है ना, तो तू अपणा ही भात नोंदण आया करै ना छोरी, वा तैयारी करणी होया करै, वा कर। मैं आपे कर ल्यूँ, तू बात कर ले तेरे लाडले भाई तै। हाँ, कर ली न्यू समझ ले, तेरे ओड़ की आस है। सब क्याहें नै उदमस्ता कर राख्या है। के हो गया माँ? ल्यो चा, के रोला हो रहा था? इतनी तेज तेज क्यां तै बोलो थे? किसकै आग लागी वे? उनकै आग कद ना लागती। वो कह्या करै ना, नंगा नहावैगा के, निचोड़ैगा के। उनका तो वो हाल है, खाण नै दाणे कोन्या, अर मूसे कला करै उनके खट्टां तळै, अर बोल्लै वा इतने बड्डे बड्डे बोल, अक मैं तन्नै न्यू कर द्यूँ, पुंजड़ कर दे वा। समझ गई मैं, वाए नै, ताई रोशनी। ए रोशनी रांड, पूरा शब्द बोल्या करै। उन खातर जितना बोलेगी उतना ही थोड़ा। इब तू न्यू बता, एक मैं बैठण का कोन्या के? कोई ना, ले तू मन्नै बता, के हो गया, के हो गया? तू न्यू बता बेटी। हाँ। ले मैं खड़ी हूँ। वा तेरी बुआ है, हैं, खजानी? वा गंदी मन्नै आज ती देखी ना इस घर में बड़ती। या ए तो मैं कहूँ सूं, अक म्हारे घर में वा कदे केले की फली ल्यावै ना, कदे 2 मीटर टुकड़ा ल्यावै ना, कदे मेरे सोण करै ना। हाँ, कसोण में तो आ जाएगी, रोण तो आ जाएगी वा, पर वा कदे अच्छी में नी आवैगी मेरे। माँ, रोंदी हाणा के उसके पैसे लागै हैं, सोण करण में तो पीसे लागै हैं गोज तै। या बात सही कह है। इब बुआ भात न्योतण आवै है, 11 दिन रह रहे हैं, 15 दिन, मन्नै ना आग ला दे, कै दिन रह रहे हैं। तू न्यू बता, बराबर का क्यों भर देंगे, हैं? एक काम। आग लाग री सै, सोचा है, सब के ब्याह कर दे। फोन उस धोरै आया है तो अपणा आप संभालो। एक लठ ले लिए, ठीक, अर चार तो मारिए उस बुआ के पाछा पे, अर चार मारिए ताई रोशनी के। जिद आऊंगी बळ में, हामी देवां ना पुत्रिया, अर भात भरै ये, हामी क्यों भरां, म्हारे के साले लागै हैं? तेरा बाप तो मानता नहीं है इस बात नै, वो करेगा किमे ना किमे खटेबा। उसनै दीपक नै समझा दे अच्छी तरियां, कत्ती जमा बैठा के, न्यू कह दिए अपणे बाप नै समझा लिए, और इस घर तै ना सुई भी नहीं डिगणी चाहिए, बता दी है ले। बाबू अपणे सारे तै इतना टलता क्यूकर है माँ? आप तीन एक से अर बाबू एक सा, जब बाबू भी अपणे बरगा हो तो तान ना बाज जा। बता दे, ओ उसकी आटा मरस है, ओ जिका पोलिया होयो पड़्या। पोलियो है माँ। हाँ, वो जो भी किमे हो सै, हैं? उसकी आटा मरै सै, वा प्यावै उसनै मीठी मीठी चाह। तेरे सुसरे नै चाह मिल जाओ, उसनै तो जान मिल जा है। कोड राल फेंक दे है चाह दिखते के साथ। ए बेबे, देख, मेरी बात सुण, कत्ती है ना, किसे की बात में ना आ जाइए, और वो छोरे नै भी कह दिए, इब तो आपां बतलावां हां, फेर सै ना इस बात का बतंगड़ बण जाएगा, आपणे घर में कलेश बाज जाएगा। तू चाह पी माँ, अर नौ हाथ की सोड़ में सो, चिंता ना करै, इस जीभ तै है ना, इसी आग लगाऊंगी, बस चिंगारी भी फेल सै। बस ठीक सै, साथ मन्नै बेरा है, तू सै भी तै हाई खानदान तै, जा एक फैन और ल्या दे चाह गेल। खानदान तै नहीं माँ, हाई फाई खानदान में हूँ। हाँ, ले, हाँ। किस बड़ कह ले। धोला माई है या भी, घणा दिमाग तो इसका भी कोन्या सै, तो मोटा है, पर न्यू है मेरी हाँ माँ राख दे है। बस मन्नै इतना ही बतेरा सारा, ना तो या भी ऊपर तले की हो जाए ना, फिर दिक्कत हो जाए। ठीक सै, बोरा है चून का, खाण खाण का है बस। तेरे तै न्यू कह राखी है, कह कह ना रे, नयो मंगवा ले, देखिए कितना ही धो ले इसनै, चिकना सुतरा ही नहीं इसका। ए हाथ पोंछण नै काम आ जाएगा, और तो के थी। इनका पातला क्या रहा है, 24 घंटा लड़ती रहवै है, क्या आया रहा है इनका पैर नीचे? बेरा ही ना, क्या बात की तो लड़ाई है, क्यों ये लड़ै हैं? एक वो भात आ रहा है, उसनै लेकर लड़ाई है। इब यो खर्चा तो बेबे करना पड़ेगा। और बढ़िया बात सै, अपणा घर में खुशी का दिन आया है, ब्याह आया है, रंग चाव करांगे, पर ना, तू लगा, तू लगा, तू लगा। पर हम लगा देंगे, करो तो सही राजी खुशी। नीचे चल के या बात कह दे तो, थम दोनों जणी बैठ जाओ, हम खर्चा ठा देंगे। बावली सा, अपणा छित्तर टिकेंगे। Our new कही गेट का बारना दिखै सै, बाहर हो ल्यो। तो 24 घंटे यो दांदा बरसाए राखै हैं। अरे एक ए तो भात है, कोई दो तीन छोरी थोड़ी ना है जो पाँच छह भात भरने पड़ै। अगर पाँच छह भात भरने पड़ जां ना तो ये तो फांसी खा के मर जाएंगी। देख बेबे, मैं उड़ै म्हारै घरां रही ना, जब भी मेरी माँ नै अर मेरी चाची नै कती भी लड़ाई ना करी, अर आड़ै आई हूँ ना, इनकी निरी लड़ाई माचे है। इसी दोराणी जिठाणी मन्ने तो ना देखी। आपां भी तो दोराणी जिठाणी हां, अपणी तो कदे खुंड कोनी बाजते। अर देख बेबे, मैं तो नू कहूँ, जे किमे बात हो भी जावे ना, अपणी प्यार ते बैठ के सुलझा लिए। ना। पर खुंड ना बजाइए। इनकी तरियां ना खुंड बजावां गली में जाके ना, है ना? नू ही चाहवै है ना? नू ना चाहूँ मैं, इन तै ही परेशान हो रही हूँ। के करां, कौन तो समझावे। मन्ने भी म्हारे घर में कदे लड़ाई ना देखी, उरै आके तो रोज महाभारत देखणी पड़े है। नू बता, कितना रुपया लाग जाएगा भात में? लाख लाग जाएगा, 2 लाख रुपये लाग जाएंगे। बस, लोग 40-40 लाख रुपये लगा दे हैं ब्याह में। वो कित देख्या है इनने? खुद का ब्याह में कदे लगाऊंगे ना, जब बेरा लाग जाएगा इनने, ये भात पर रोवे 1-2 लाख रुपया खातर। चल ना, छुड़वा दे। बीच में बोलण की जरूरत ना, हाँ, अपना और पड़ेंगे तो फिर टाल कर कोनी जावां नीचे, देख तमाशा आड़े तै ही। देखे जा फिर, आपे चली जाएंगे भीतर ये। कुत्ता बिल्ली वाली रह है, देख इनकी। ले। इन मोटियां ने उसमें गेर दे। ले। उसमें गेर दिए ने। सुने, हाँ। पतली तो न्यारी काट ले, मोटी न्यारी काट ले। मैं अपना अरे! भाई। अच्छा करियो यो, पहले मेरी बात सुन। मैं वर निपटा ला, काम हो जाएगा, माँ। मैंने को गेर दे इसने लक्कड़ ने। क्या खातर डंडे ढोवो सो? हैं? मेरे लगा दियो चिता में ये सारे, मैं मर जाऊंगी जी। के बोलण लाग री? के हो गया तेरे दिमाग का माँ है? ठीक है, एक बार। ये होया हरी। मन्ने न्यू बताओ, कमा कमा के हाड काले कर लिए और सब क्यां में लूटण में भी हमें। के हो गया इब इसा? क्यों पंगा करण लाग रही है? के बात अरे मैं पंगा करण लाग रही हूँ? तेरे चाचा और तेरी चाची तो किमे करदे कोनी नी। के कहवै चाचा रे बे? अरे के कहवै थे? माँ का तो दिमाग चल रहा है, बिना बात कलेश कर लेगी। बस करो। लकड़ी खातर का है किमे? इन्हें छोड़ दे आड़े, रोला ना करे बस। अरे लकड़ियां की बात कोनी, ये तो बेच के तेरी बुआ का भात भरना पड़ेगा हमने। फिर माँ, फिर क्यों कलह करण लाग रही? कर लेने दे, काम हो जाएगा फिर। मैं न्यू कहूँ, इसा किमे ना करना, जो मेरी बात सै ना, बात सुनो। तेरी बुआ आवै भात नोंदण ने, और उसका आखिरी भात सै, सारे बालक ब्याह दिए उसने। और इब वा भात भरण ताई तेरे चाचा और चाची दोनों नाटगे, न्यू कह तमे करोगे। तेरे तो दोनों छोरे नौकरी लाग रहे, दोनों बहू नौकरी लाग रही, तेरे तो हम अड़प का आवे, हम के चोर के ल्यावां किसे का? चोर के तो कोनी लेंदे माँ, नाट के दे के कर सकां, हाँ, आप ही भर देंगे। अरे धी बेटी तो लेण देण की मान बढ़ाई हुआ करे, म्हारे कितने टोटा आवे। अरे फिर आपां क्यों भर देंगे? उनकी धी बेटी लागदी कोनी के किमे? तो बात बता माँ, वे गए नाट, आप ही भरा नहीं, तो फिर कौन भरेगा? अरे वो अपनी बदनामी इसमें, आप ही भरावांगे। भात भरण बढ़ाई होगी फिर। भात भरण तो वे नाट गए, किल्ले बांडण लाग जा। और तेरी चाची काढ के सांपण बरगा मुंह, our new कहेगी ना, हम तो ताल आले लेवांगे, टीब आले ना लेवां, उसमें तो पानी ना चढ़े। ए माँ, तने बेरा बाड़ियो नी किसी नीत सै। जब हम न्यू बता दे, तेरे घर ने कै नौकरी सै? चार नौकरी सै, एक नौकरी के लिए भात भरया होगी, इतनी तनख्वाह सै। किम बात होई फिर, कमावां हां तो लोगां ने देण ताई कोनी, बराबर की हिस्सेदार सै ना, तो बराबर का ही खर्चा देना पड़ेगा। और वा लाडू आवेंगे जी बड़े बंडवा लेगी, तोल के ना, बरदे सी बैठेगी झोली। ए माँ, छोड़ दे इस सोच ने, तो रहण दे, कोई बात कोनी। लोगां ने माँ इसी बात करा, लोगां ने वे दूसरे थोड़ी है, और अपने सैं वे भी बुआर सै ना। भाई। अरे भात बाबत तो रोला करेंगे उनके लिए। लोग गए सैं वे, जब भात भरण ने नाट जा ना, फिर देख ले, एक बात बताऊं हूँ, जै तेरी बुआ भात नोंदण आई अर तेरी चाची नाटी हिस्सा देण ने, तो बड़न मैं भी ना देऊं तेरी बुआ ने, बेली बाहर मारूंगी बगा के, बरे नाट कर दी जाएगी। घर ना माणस की नहीं करेगा, दे मानू, अच्छी बात। समझा ले उन्हें, वो तेरा बाबू है, वो कोनी मानता, उनको मैं आपे कर लूंगा। तो मेरी माँ समझदार है ना, मान जा, नू ना करिए, ठीक सै ना, आप ही भर देंगे। मेरी समझदारी तो राह लगा रखी उनने। कोई बात कोनी, कर लेने दे किमे करेंगे, उनकी सोच इसी है, अरे इसे बरतेंगे वे। हाँ, उनकी सोच इसी है, वो चाल दिन चाल कोनी आवे, और वा बात म्हारे बम्बई तई की। माँ, तू दिमाग खराब ना कर, तेरा भी देख बीमार हो जाएगी, जा तू आराम कर ले। मैं हो रही हूँ बीमार, तेरे बाबू ने समझा दिए, एकले भात भरण जाण की कोई जरूरत ना है। समझा दे। भात भरेंगे माँ, चिंता ना कर ले, कर ले। अरे तो सुथरा तो भरांगे, पर बराबर का भरांगे। अच्छा ठीक है तो। एकले ही भर देंगे। ना, ना। जान दे नी यार, चली जान दे नी यार। बीमार हो जाएगी, इसका टेंशन इसका दिमाग में देख कितनी ठा री है। बिना बात की टेंशन ठा री है मेरे यार को। नींद ए बहुत आए चाहूँ तो कितना ही काम कर लियो, पर नींद आने तो नहीं रहो। हाँ, के करण लग रही है? देखिए, डरता है ना, घेरी रखते भी यार। तह करूँ थी, फिर रहगी तह करती करती, बीच में फोन आ गया था घर तै। के हो गया? मन्ने जाना पड़ेगा। जाना पड़ेगा? हाँ। बावली हो रही है, और कौन काम संभालेगा यार? एक बात बता, माँ दुखी हो जाए, माँ पे गोड्डा तो उठा कोनी जा। जब मेरा ब्याह ना होया था, जब थम सारे भीख मांग मांग खाया करते। तो रोटी तो घर में जिब भी बना करती जिद ना। मेरी माँ ठीक थी, पायां तै। आ तेरा पास जब हाथां तै रोटी बना कर, पैरां तै ना बनती। अरे। और मैं जाऊंगी, ठीक है। और मन्ने ना एक और जरूरी बात करनी थी। बता। मन्ने ना लाख एक रुपया चाहिए है। मेरी माँ ज्यादा बीमार हो रही है और उठे वे किसी पर मांगते कोनी। न्यू है, रिश्तेदारी का रुपया है, आराम तै दे देंगे। रुपया लेण देण की तो कोई बात कोनी यार, तन्नै इस चीज का बेरा ना, रुपया की जरूरत आप ही नै घणी फिलहाल, तन्नै इस चीज का बेरा होगा। बेरा मन्नै इस चीज का, लेकिन थमनै जरूरत क्यां में है, न्यू बताओ ना। यार एक बात ये मेरी माँ के भी काम ना आओगे के? काम आवांगे, एक बार रुपये चाहिए हो ना, उठै तै ठा लेंगे, के दिक्कत आवै है, अर फेर रुपये करके दे देंगे। फिर थमनै क्यां में चाहिए, न्यू बताओ ना साफ साफ। यार, इब रुपये चाहिए कोनी के, घर नै भात आ रहा है, छूछक घणी चीज हो गया है। भात भरण की आग लागी, अर वो भी उसकी जो थारा घर नै कदे पां भी कोन धरती। कदे थमनै भतीजा कोन समझती, थारा बाप नै भाई कोन समझती, कदे थारी माँ नै गोबर में कोन थापती। देख स्याणी, किमे भी कह ले चाहे मन्नै, पर मेरी बुआ के बारे में किमे ना बोलै, ठीक सै? बात है कि एक बात है स्याणा, मन्नै तो रुपये चाहिए। तो रुपये कोनी स्याणी। तो मैं माँ पै मांगूंगी, पाछै माँ देगी काढ़ के नलवारी में तै। फिर थम पो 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 करोगे। माँ पै मांग चाहे बाबू पै मांग रुपये, रुपये बणै कोनी फिलहाल। फिलहाल हम रुपया चाहिए भात खातर। ना तो भात में मैं जाऊँ ना माँ जावै। फिर के सारा जाणा पड़ेगा, सारा नौंद के जागी बुआ, ठीक सै? कौन सी बुआ यार, जड़ै इज्जत ना उठै नहीं जाणा चाहिए। थम क्यां तै, थमनै किसे का टेंट लाग्या दीख जा, मुंह पाड़ के नै बड़ जाओ जिद्दे। तो टाल कर दूं, मेरी बुआ नै कह दूं, हाँ। तुम्हारा ना ये है। हाँ, कह दो। थारे पर गाओ जाऊंगी। वा बुआ बुआ ना होती जो कदे आवै नहीं, अपणी गरज ना आवै, वा बुआ ना होती। ठीक, इसी बुआ भाण होण तै तो अच्छा टाळे हो जा, जो आपकी गरज ना आवै है। जब हमनै काम पड़ै, जब वे कदे आगै ना खड़ी पावै। फूकां इसी बुआ भाणां नै। स्याणी, मानूं तेरी बात मैं, म्हारै बुआ मान राखी, म्हारै तै ऊपर होके नहीं चालोगे। ठीक सै, कोनी जाऊं। अर बाबू जागा तो? बाबू जागा ना, तो बाबू नै समझा दियो ढंग से अक बाबू नहीं जाणा है, अगर म्हारै तै ऊपर होके गया तो बुआ का होके रह जी, म्हारै आण की जरूरत ना दोबारा। अर ये वर्ड्स मेरे कोनी, थारी माँ के भी हैं। अच्छा रे, चल ठीक सै, और रुपये धरे ना, वो तेरी माँ तै धोरै पहुंचा दे। हाँ, ठीक सै। फिर देखांगे और जो करणा है। बुआ, बुआ का पल्लू का बंध जाओ सारे, सर पर धर ल्यो, सर का ताज बणा ल्यो, टंडी रहना है। आई बुआ, मैं घर नै ना बड़न दूं इसी रंडां नै। लगन कर दिया भाजी नै, मैं तो समझ में कोनी आ रही, करूँ तो करूँ के, नाक कटवावैगी रांड, और किम्मे बात कोनी। पता है, न्यू भी कहा करें इसको, भात कोनी भरां, घर नै कोनी बुलावां, के मुंह दिखाऊंगा मैं लोगां नै? अरे चंद्रपाल, जमा ए डूब लिया के? हैं? भाई, के डूब लिया बस, मेरे तो है ना। बैठ जा, बैठ जा, मन्नै बेरा है, तेरी उठण की आसंग कोनी छोड़ राखी तेरी लुगाई नै। कोनी छोड़ी भाई, के करूं? न्यू कहा करें सैं, माणस लाठी बीच बिचाळै आ जा ना, फिर चारा ना चाल्या करै। इब रांड कै लठ मार दूंगा तो घर उजड़ ज्यागा। क्यां का उजड़ ज्यागा? टिंगर रह्या है, our new घर उजड़ै तो सौ बै उजड़ो। अरे तड़कै तू ए कह देगा अक बसाया कोनी गया। इज्जत तै बड़ा घर कोनी होंदा। जब इज्जत ना रहेगी तो घर तो आप उजड़ रह्या तेरा। या तो मैं भी सोचण लाग रह्या सूं कि मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही, करूं के। हाँ भाई, तेरी लुगाई भात नै नाटगी, इन्नै तू नाटण लाग रह्या। अरे अरे मैं कद नाट्या भाई, मैं कोन नाटदा। अरे वा, तो फिर वा रांड नाटै सै। कहूँ उ छोरी नै, आजा भात नौंदण। वा न्यू कह सै फांसी खा के मर जांगी। फिर नाट ग्या ना तू? अरे तेरी लुगाई गैल नाटता है तू भी। भाई, तू मेरी मजबूरी कोन समझै। तेरै है ना, लीली भाभी ठीक आ रही सै, सुथरी राखै सै, अर म्हारै रांड कली आ री सै, कली आ री, सीळा टूक कोनी खाण दे। चंद्रपाल, लुगाई किसे की घाट कोनी, तेरी भाभी तेरे लिए तो दो चंदे ऊपर सै, पर भाई लठ पाधरे करें लठ, दो उठदी कै मारां, दो बैठदी कै। एक बात बताऊं के, माणस कै तो आंख्यां ही शर्म हो सै, लठां तै कोई कोन सुधर्या करै है। न्यू कह रे, बात बातां तै बण जा ना तो ठीक सै, ना फिर लातां तै बणा ले, बणाणी चाहिए। पर एक बात बता, आज भात भरण नहीं जांगे, गाम राम थूकै नहीं का? फिर इसे ढूंढ बसा के के करेगा तू? अरे वा तो मैं सोचण लाग रह्या सूं, अक मैं भात भरूं। भाई, एक काम कर ले तू भाई, इज्जत बचा ले अर भात भर दिए। मैं न्यू सै लुकमा छुकमा जो भी मेरा बंडा होगा ना, वो तन्नै खर्चा दे दूंगा। वाह रे वाह चंद्रपाल, मान गए तन्नै। ठीक भाई, माना तो तू होया जी चोखी थाली फोड़ी बुआ नै तेरे खातर। ए डूबकी क्यों मर जाना है? भात लुकमा छपमा भरया जाया करै, चौड़ा भरण की चीज है, चौड़ा भरे जांगे। तू भरे ये भात तो मैं तो रुपये दे दूंगा तन्नै मेरे हिस्से के। मैं भी दे दूंगा मेरे हिस्से के रुपये, तू दी भरे ये भात। अरे म्हारै तो वा रांड कोनी मान्नै। रांड किसे ना मानदी भाई, मनाणी पड़ै है फर्जां कै आगै, समझ गया? फर्जां तै भाजणा नहीं चाहिए। फिर तू ना जा तो मैं भी नाट जाऊं छोरी नै, अर उनका रामा कै न्योंद आवैगी भात, बड़ली बेबे कै, वा भर आवैगी उसका भात। आपां दोनों भाई तो मरे लिए उसके नाम के। देख ले भाई, तू बड्डा सै अर स्याणा सै, जिस तरह ठीक लागे उस तरह कर ले। म्हारा तो वो मानना कोनी भाई, मन्ने इतना ना मानना। बड्डा का फांसी घाल के लटका दे इसका की करके, हैं? बड्डे तो पहाड़ भी फोड़ फोड़ गेरे हैं लोग। अरे वा बात कोनी होंदी। अपने फर्जा पे रह। बड्डे डूबे में दे, ए कती माटी ले ली तने। भाई, ठीक है। तन्ने तो है ना, मेरे थोड़ी हिम्मत बंधाणी चाहिए। मौसम ही राम ने बढ़िया कर दिया। दो चार आज या छप्पन काम में ना होया के तेरा? और है काम बेबे, मैं तो टहलन की मारी झाड़ू ठा के खड़ी होगी ना, काम तो सवेर पहले करना है। टहले तो खाली हाथ टहलना है, झाड़ू भी क्यों हाथ में ठा रही है? ये बावले लिकड़ जाएगी, नू सब हो जाएगी थोड़ी साफ सफाई। तू बता कुकर आई? ए, वो थारे लासी पा जाएगी के? ओ माँ आज नू करण लाग रही है, कढ़ी बना दे, कढ़ी बना दे, और म्हारे लासी थी, वा ताई लेगी। बुढ़ापा में भी ना कढ़ी भावे के बेबे? ए, इसमें बुढ़ापा वाली कौन सी बात होगी? ना सुनीता, नू कहा करे बुढ़ी घोड़ी लाल लगाम, वो तेरी सासू ने कर राखी। देखी इस उम्र में के ओरले बोरले लटकाए हांडे जा करगी, सादा सिंपल रहा करे बुढ़ी। ए बेबे, म्हारी बुढ़ी ने चाह है पैरण ओढ़ण की, और क्यों ना पैरा ओढ़ेगी, इब्बे तो बाबू जिंदा है। अरे इब देख, थारी नै देख ले, ताऊ जीवे है, फिर भी देख इस तरह रहवे जाणे विधवा है। नू नी कह देगी म्हारी माँ तै, बता दी है तेरे तै। अर तू मन्ने काम बता दे, के करण आई, अक लासी मांगण आई है? लासी की पूछण आई हूँ, अगर सै तो बता दे, नी चुगली क्यों पीटण लाग रही है? चुगलिया की बात कोनी सुनीता, मैं तन्ने नू कहूँ कि तू ना तेरी सासू की पैड़ा ना चल। आज के टाइम में इतने भोले लोगां का गुजारा कोनी। अर फिर तेरी सासू ने देख। आई, मेरी सासू ने क्या कर दिया? खामखा मेरी सासू तो क्यों कहने लाग रही? करण की बात क्या तो कोनी, उस सत्यानाशण का भात भरण की हाँ भरण लाग रही तेरी सासू, और के करेगी घर की? फिर अच्छी बात है। ना, उसकी लैड़ी कोथली तो खाओ थम, पैंट बुशर्ट पहरे तेरा लोग, तिकने बांधो थमी, और भात हम भरा बरोबर का, क्यों बेबे? क्यों, थारे के पैंट बुशर्ट ना ल्याती? किमे ना ल्याती म्हारे तो। हाँ, रहण आवे भी कोनी डोली पर तै नू जागी कटी पतंग की ढाल, देख थारी कोनी। इब आपां तो देखनी चाहिए ना, भाण बेटी ने दिएड़ा आगा आया करे। बे, थारा आ जाएगा आगा, थारा बरचा ना वो है बतेरा, हमने किमे कोनी ची। मैं तो बस तन्ने इतना कहूँ कि तू उस बरगी ना बने, उस बरगी बनेगी तो तेरी पार कोनी पड़े। अपनी दुरानी जिठानियां की बन के रहे तो अच्छी बात सै ना, इड्डाणी की तो कदे बनी कोन्या। तो बेबे, मैं के लड़ाई करण आई हूँ? मैं भी तो नू चाहूँ ना कि दुरानी जिठानी कती मिलजुल के रवां। और रही भात की बात, तो भात तो भराएंगे, के पड़ोसी थोड़ी ना भर के जाएंगे। भरोगे, हम ना भरां। ए, टाल कर दियो थम भात भरण के, हम भर देंगे। दिखा, हम मर जावांगे, भूखे सोवांगे के? क्यों झिकण लाग रही दोनों सासू बहू? लासी लेण आई थी ना, ना मिली ना, तो लासी का छो ना तारे। ना इसी कढ़ी खुआऊंगी, याद रखोगी सासू तो टाल कर दे फिर, तम भी आइए दूसरे दिन भांडे ठा के, फिर मैं घाल लूंगी थारे भी। हमने किम्मे कोनी ची। और रही बात भात की, तो थारी बुआ ने, थारा भात ने, और तेरे घर का ने सिर पर धर के नाच ले। क्या खातर रोवे जिसी गंदी तेरी सासू है ना, उसी ए, मेरी सासू तो कुछ नहीं कह देगी, बता दी है। उघाड़ी गेल्यां पड़गी। तो तेरी सासू भी तो उघाड़ी है, अपनी ना रोक ले ना फिर, लड़ाई करन तो वा भी जा है। ए सुनीता, भाड़ में जाओ दोर जिठाणा, पर मेरी सासू तो किमे नहीं कह देगी। आई बात समझ में? आरजू, बाकी बात तो मैं सहन कर लूंगी, पर मेरी सासू तो कुछ नहीं कह देगी, बता दी है। ना दिखा, और तुमने घर ना ले चल। हाँ, तो तू भी आइए फिर हमारा घर ना, बता करके पाड़ दूंगी सासू बहुआं ने। तो मैं कितना नहीं बैठूंगी, पाड़ दूंगी, बता दी है। चल। ये धक्के क्यों मारण लाग रही है? लाडर तो तू जानदी न कोनी, हाँ, तो थम ना आदत होगी। थम भी आइयो ना सासू बहू ने लात खाण की, घूसे खा के लिकड़न की। ना तो तू भी आई यार, तेरे सासू ना चल ना, आई बड़ी सासू वाली। मन्ने देगी खुद हांडे जा धक्के खांदी। मंगती, दो गिलास लासी ना मिली तो हाड़ पाटण हो गया इसका। कालजा पाट के मुंह में आ गया, नू कोन पार पड़े। डांगर राखो डांगर, गोबर गेरा, जित जाके दूध लासी दिखा है। नीतली किते की खप्पर भरणी, मूड खराब कर दिया सारा। हूँ कन और पूछ लियो हूँ, कितने के रुपये। माँ, सुनीता कित सै? आड़े थी सुनीता, तू इन रुपया का के करे है? हम बाजार जावां थे, कपड़े ना ल्याणे हैं, थारे बेटा के भी ल्याणे हैं, म्हारे भी ल्याणे हैं, भात की भी तैयारी करनी है, किमे बुआ का भी लियावांगे। और थम थारी और बता दियो, थारे कपड़े ल्याणे हो तो। जब भात भरण एकल्या ने जाणा है कोनी, फिर एकली बाजार में क्या खातर जाओ? माँ, एकल्या अर दोगल्या तै के होवे है? भात तो भात है, सबका है, कोई भरे है तो ठीक, ना भरे तो ठीक, यो तो एक धर्म का ही काम सै। के मतलब होया यो? शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत, बरोबर ये ने भी। उनका तो जमा पल्ले उतर गए, अर ये मन्ने दे दे रुपये। माँ। घर तै बाहर पैर टेक दिया ना, पंजा ने काट ल्यूंगा, बता दिया बात। ना लगाया करे माँ। लाग रही है एड़ी, इस घर की बड्डी मैं सूं, तू सै, न्यू बता भला। बड्डे तो थम हो, फिर पर जब बड्डे बालक आली बात करण लाग जाए ना, तो छोटा ने बोलना पड़े है बीच में। हाँ, तो बोल फेर। तो मैं बोलण लाग रही, ल्याओ सामान लियाण दो, और मत ना वो करो, थारा बेटा भी जाओगा गेल्या। मेरी बात सुन ले, ना बेटा ने जाणा, ना तन्ने जाणा, और ना सामान ल्याणा। कट्ठे हो गए साने, जब बात करांगे। क्या खातर भाई? माँ, एक बात बता, जब पाटड़ा पे कौन सा ही ना जाके चढ़या, तो बुआ की बदनामी हो जाएगी। और ये बात सारी उम्र खातर खड़ी जब तो बेरा पाटेगा उसका भी, भाभी भाभी होई रे, छोटी भाभी, छोटी भाभी। तो बढ़िया है, नहीं मौका मिला है तन्नै अपना दिखाण का, तो अपनापण दिखा ना तू। मन्नै कोनी दिखावा करणा। हम तो रपिये ठा के ना बाजार में चाल पड़े, अर चाची की तेरी की होंगे कोनी उतरी हक बात, जाणा सै के ना जाणा सै। चाची की सारी हाण होड़ ना करया करे, वा बेरा ना के करे अर के नहीं, तू अपनी सोचे ना, तन्नै के करना है, रपिये दे दे भाई माँ। मन्नै मेरी सोच राखी सै, रपिये ऊपर तै कोनी पड़ रहे। तड़के जाओ हो ड्यूटी पे, जब रपिये आवे हैं, उसकी बहू ना कमावे, ना वो छोरा लाग रहा, मन्नै ठेका इस बात का, न्यू रपिये उड़ाण खातर कोनी। तड़के सारा धंधा पिटण लागू सूं, तम तो नहा धो के चले जाओ सो। घर नै तो आदमी पावै ही कोना दिखा घेर। देखियो आ रहा, इतनी बार था उसको ना थी, 2 मिनट इन्ना गई थी, इतनी देर में आ लिया घेर में। तो और के करूं फिर? वा देख, थोड़ा आगे भाज गई भैंस, लगा बेल पड़ी। और भाज गई, पकड़ के ले आऊंगा उसनै भी। जोहड़ में गई होगी और किते कोना गई वा, इतना सानी बे के आई हूँ मैं। बड़ा अनुमान लाया था तो जोहड़ में गई होगी। एक बात बताऊं, इतना ही और गला क्यों साथ मिला रखा था हमने बात का? छड़दम कर रही दोनों सासू बहू। तो तू क्यों गर्म हो रही है, के बात होगी? बात क्या होगी, घर ना गई थी, धक्के मार के ताड़ी हूँ। बोल भाई, फिर? फिर के थी? जरूरी जाना? वो लासी पूछण गई थी, तो वह भी तो आऊँ अपना घर ना कुछ सामान लेण ना, न्यू भी कोई खुंड थोड़ी बाज रहा है। पर चलो, वा बात भी ठीक सै, जाना जरूरी है। पर एक बात था ना, इसने भाभी ने किमे कही के? हाँ, थारी भाभी ने कही है कुछ, कही कोना, धक्के मार के बाहर काढ़ी हूँ। तो फिर स्याणी, बता के जरूरी था? तन्नै क्यों फासरे तोड़ने, तन्नै क्यों ये बात करनी? जब हम करण लाग रहे हैं, बाबू करण लाग रहे हैं, तो बता तम क्यों बीच में पां डालण लाग रहे हो? मैं किमे ना कहती, अगली कहण लाग रही है कि हम भात में रुपये कोन मिलावां। क्यां खातर ना मिलावां? बुआ का हिस्सा कोना इस घर में? इससे बढ़िया तो हिस्सा दे दो फिर अगली ने। देख मेरी बात सुन, अगले तो हो रहे हैं बेहूदे, इनका बेरा नहीं शर्म सै के ना शर्म सै, किमे समझदे कोनी, ना किमे मानदे, ना किमे बूझदे, ना किमे शर्म तो बेच खाई सासू बहुआं ने, इसी तो बहू होगी, इसी सासू होगी, सारा कुणबा एक सा हो गया। मेरी बात सुन, तू घणी गरम ना हो। रही बात दूसरी, हिस्सा की, बुआ का हिस्सा भी सै, अर हिस्सा भी देंगे हम, तो कदे नाटे कोनी। अक बुआ अलग सै, अक न्यू सै, वो सै, जब हमारा एक भाई और होंदा, तो वो हिस्सा नहीं लेवर, तो बुआ का भी हिस्सा है। रही बात भात की, भात भी भरांगे, उसकी टेंशन तम ना लो घणी। मैं टेंशन थोड़ी ल्यूं हूँ, दुनिया ले रही है खामखा की टेंशन। बता, इब दुनिया तमाशे देखण लाग रही, न्यू कह देंगे, "अरे छोरी का भात खातर देख क्यूकर रोणा पड़ रहा है, दोयां का बीच में एक बुआ है।" कोई बात कोनी, दोयां बीच में एक बुआ है ना, तो तेरे तै बता दे, बुआ का भात भी भरांगे, सारा होदा करांगे, और सुधर निपटावांगे कती। हाँ, तो इब ना मेरी बात भी कान खोल के छोड़ो इसने भात भूत ने। इब वह इस घर में आ गए ना, तो पां काट दूंगी। जिस तरह मेरे धक्के लाग गए ना, न्यू सासू बहू बड़ गए ना इस घर में, तो धक्के मार के काटूंगी, बता दी है। स्याणी, गंदा गैल गंदा नहीं होया करते, ठीक सै? ना, करते गैल करा, पाप उन तै के डरे। जब वही कोना बेशरम लुगाई किते तै, तो हम क्यों डरांगे? लेके खा रही हूँ मैं उनके। अरे अपनी ये बेइज्जती है इसमें। उनकी बेइज्जती कोना होंदी फिर, उनका शर्म कोना। कोई बात नहीं, उनकी बेइज्जती हो ना, वे अपना आप भुगतेंगे। हाँ, तो भुगती जाएंगी, मन्ने बता दी है, मेरा घर ना बड़ गई ना, मेरी सासुओं के पंजे बस रुक जा, छो मना घणी, सुणाओ ना, गाल में खड़ी सै। रुक जा, इन्हें बदल दे एक बार, इन्हें बदल दे, मैं भैंस ने जाऊं टोह के। आदमी तो दिमाग खराब मत ना करा, मेरा पहले हो रहा है। वा भाज जाएगी तो खू जाएगी। हांडी का छो परोली पे उतर जाएगा खामखा। अच्छा, छो बोल, मारे बस होता रह गया तो। के बात सै? क्यां तै मुंह फुलाए बैठी है? हैं? घर में माँ रही, हाँ। फिर हंसता खेलता कौन मिलेगा थमने? मतलब? माँ भात भरण तै नाटगी, अर मेरे हाथ में आज रपिये भी खोस लिए, अर निरी निरी बेइज्जती करी है। नू बताओ ना, नू कब तक चालेगा? करके आया हूँ मैं बाबू तै इस बारे में बात। के बात करनी रहगी? थम भी सारी उम्र नू ही दबते आए हो, अर इब हमने भी नू ही दबाण लाग रही है। अर इन दोराणी जिठाणियां की कदे लड़ाई ही ना मिटे। देख स्याणी, जो ये करे, इनने करण दे। तू चिंता मन्या करे। अरे इब म्हारे चिंता करे का कोई फायदा भी कोन्या। म्हारे सिर पर बाप बैठा है, अर वो ज्यूकर करेगा ना, वो ठीक है करेगा। बात ठीक करण की कोन्या, अर ना एकल्ला बाबू पे गेरण की। घर में चार चार नौकरी है, अर फिर भी भूख हड़ताल रहवे है, क्यां खातर? स्याणी, यो सारा बुद्धि का खेल है, जिसमें जितनी बुद्धि है, वो उतनी बरते है। हैं? तू क्यों खामखा माथा पाड़्या करे अपना? क्यों ना पाड़ूं माथा, अपना घर की बात सै, अर इज्जत बेइज्जती का सवाल सै, क्यों नहीं बोलूं मैं? तो मन्ने भी बेरा है इस बात का, पर कर के सके हैं? अब क्यों कोनी कर सकते? वाही तो बात सै, थम बोलते क्यां तै कोनी? इब या जिम्मेवारी ना ली है अपने हाथ में। ले, फिर कद आओगी? बूढ़े हो जाओगे जब, अक बालक बड़े बड़े हो जाएंगे जब। इसा ही कुछ मान ले, जब तो माँ इसा कुछ कोनी मानना, ठीक है? बात सै ना, उसका पैर लिया करो। तो माँ बाप के आगे बालक बोलते अच्छे लागेंगे? क्यों, के हो रहा है जब माँ बाप अच्छा ना करते हो तो, और जब दिमाग में सही बात ना बड़ रही हो तो? गलत सही हो तो हमने भी बेरा है, फिर भी साथ देने लाग रहे हो। तो मानते तो कोनी। मान जाएंगे, कहोगे जब। बाबू ने कही है मेरे ते, अक बेटा मैं अपने आप कर लूंगा, और जो कुछ करूंगा ना वो अच्छा ही करूंगा, और मन्ने भरोसा है बाबू पे। सही है, थमने तो भरोसा है, पर मन्ने भरोसा कोनी माँ पे। तो तू भरोसा बाबू पर राख ले ना, माँ पर मत राखे। थारे तै तो किमे कहना ही बेकार है, क्यों मानो तो हाथ कोनी। माँ की मेर में बोलना है, के बाबू पे छोड़ दी, बाबू कर देगा अपना आप पे। बम्बीरा ना पाल्या करते एक बात का। मेरा सिर पाटण हो रहा है, मैं सही बताऊं, मेरा नस पाट जाएगी। और पाटेंगे, जब मन्नै न्यू कह दी तू चिंता छोड़ खामखां की, हैं? अपने आप कर लेंगे। चाय बनाऊं तेरे खातर? रहण दे। कॉफी? मन्नै के, मैं कोनी पीणा। कोल्ड ड्रिंक मंगाऊं? या बातां सही कर दे ना, दिखा जो घर में चल रहा है, इन चीजां सही कर दे। मेरे बस की बात कोन्या ना। बस तो फिर तेरे बस की बात किमे कोनी तो चुप्पे रह फिर, मेरा सिर का दर्द भी ना जा। तो तू करेगी सही सब कुछ? हाँ, करूंगी। तू रहण दे बाबा, रहण दे, रहण दे, घर में एक मोदी हो है, चौधरी की ताली रे लेण न, रहण दे बे, मान जा। कोनी चाहिए। तो ना चाहिए तो अपनी जबान ने डाट ले, इसा ना हो तेरा मेरा भी खूंड बाजे। मैं चुपचाप बैठी थी ना एकली कूण में, फिर क्यां ले आया पूछण खातर? देखी भी कोन जा न्यू बैठी। देखी भी ना जा, दोनों बल की बात मार ले, दोनों हाथां में लाडू राख राखे, एक तो फूटा ही गा। तो मन्नै तो देख सीधी सी बात सै, बसाणा है, उजाड़ना तो है नहीं। हाँ, मन्नै उजाड़ना है, मैं सूं गए बीते खानदान की, बस। मन्नै तो या बात कही कोन्या। कहण लाग रहे यार मिसे मिसे। कॉफी बनाऊं तेरे खातर, पी लिए, सर का दर्द हो जाएगा ठीक। उम्मीद तो न्यू थी मानेगा सारी बात, ले कर लेगा, अपनी माँ ने समझा लेगा, उल्टा उल्टा बाबू पै और थोप्या है, वो बेचारा के कर लेगा? जब उसे की चालती और मानती तो पहले ही ना मान जाती, इब के न्यारी मानेगी? के जीणा सै भाई, इस जीणे तै अच्छी तो है ना, मर जा तो ठीक रहे। अरे, घर की लुगाई ये बात कोनी मानने, फिर माणस का रहणा भी के सै? बाबू, क्यों बैठे हो खड़े और रोण लाग रहे हो? के करूं बेटा? के हो गया? वो बात दिमाग पे ले रहे हो के भी? अरे छोटी बात सै के वा? खड़े हो, उरा बैठो, लोग देखेंगे तो क्या सोचेंगे? अरे एक बाण का भाई, बात नहीं बण जा सके, मरण की कार हो सै, इस तै अच्छी तो मर जा ने तो ठीक। बाबू न्यू ना बोलो, अरे भात भरणा ने, थम भात भरोगे, किमे दिक्कत कोन्या। तम एक काम करो, अपना आधा किला ने उसने गहन टेक दो। अरे वो तो मन्नू के, अर किमे रुपये आओगे 1.5-2 लाख, वो ताऊ ने पकड़ा दियो, अर ताऊ फिर भात भर देगा। बेटा, किला भी गहने धर द्यांगे, रुपये भी तेरे ताऊ ताईं दे द्यांगे। तेरी माँ ने बेरा पाट गया ना, तो फांसी खा जाएगी, मर जाएगी। इसी चंडाल रांड सै वो। बाबू, इसा आदमी जिया भी ना करे, जो आदमियां ने बांध के राखे सै। तुम एक बात बताओ, यदि बुआ के भी नहीं गए तो बेइज्जती कोनी होएगी? अरे वाह। थारी बेइज्जती है, म्हारी भी बेइज्जती है। और तड़के ने बुआ आके अपने केस कर दे, भाई जमीन दो, मेरे से जायदाद दो, वो देनी पड़ेगी, सारे काम करने पड़ेंगे, और फिर ये मान भी जाएंगे। अरे माणसां ने तो सारी सोचणी पड़े सै, वाए तो सोचण लाग रह्या सूं। ये लुगाई तो कोन सोचे इस बात ने। कोई मतलब कोनी ना बाबू, थमने एक काम कर लियो, मन्ने जो कही है ना, ये तुरंत पा कर लियो, बढ़िया रहोगे, सुख पा जाओगे। और म्हारे तै बताने की के जरूरत सै आपने, बतावां कोनी के, जब रुपये होंगे, मैं अपना आप छुटा लूंगा। अरे ऐसा काम कर दे ना, वा राजी हो जा, हैं ना, बेइज्जती करवा राखी सै। और फिर इसी भली कड़े है, वा राजी हो जाएगी। अरे एक एक जगह बेइज्जती कोनी होण लाग रही, तेरे ताऊ ने भी बेरा कोन के के कही सै मेरे ताईं। अच्छा। अर भाई, उसने भी के झूठी कही सै, कही तो साची सै, मन में तो दुखावे सै। बेटा, ले, तू कह सै ने, एक बार थम उस तरह करके देख ले। मन्नू कान जाओ, उससे पूछो, मन्ने कही थी, मन्नू न्यू कर लो काम, लिया कर लूंगा भाई, तेरे बाबू ने भेज दी। ठीक सै, इस बात का है ना, तेरे और मेरे सिवा किसी ने बेरा नहीं लागना चाहिए। कोनी बेरा लागण दो, हाँ, थम जाओ। बेरा पाट गया तो सारा नाश हो जाएगा बेटा। ना, कोनी होने नाश। हाँ, जा, मैं जाके आऊँ। यो काम हो जाएगा तो भी ठीक सै। ले के उरा धर दी ना भीतर ना, कौन धर को ठा ले जाएगा ना, जिद हांडेंगे। डर डर कर दी। भाई। चंद्रपाल है। हाँ, सुन, आजा। के करे सै तू? अरे के करूँ, सिलेंडर धरया, को ठा ले जाएगा। अरे तू इन कामां तो छोड़ दे, आजा। जरूरी काम सै तेरे तो। के जरूरी काम हो गया? उरे बता दे। अरे उरे तो बताऊंगा, ले। ये पीसे ले, अर तू भाई सै ना बेबे का भात भर आइए, अर इस बात का किसे ने नहीं बेरा पाटना चाहिए। चंद्रपाल। क्यां तै ना बेरा पाटना चाहिए? हैं? बेरा है इस बात का? क्यां तै स्याणा बणा है तू इतना? तेरे तै नाटी थी ना मैं, अर मन्ने पहले कह दी थी, मम्मा गोली गाली खा के मर जाएंगी, जै इसने पैसे दिए हैं तो। अरे, मन यो क्या बताओगा? ये तेरे कैसा जिनावर है? यो ना बताओ है। तन्ने के बेरा फिर? डोली पर तो देखूं थी मैं। जब तम बतलाण लाग रहे थे। ए हेमलता, के छोटे बड्डे की शर्म तो कर ले। ना, मेरा कोन्या ताऊ, मन्ने तो सारी तार खोई। इब तम न्यू बताओ, थारा सै के ना सै? इसने क्या जब मैं नाट गी थी, अक हम नहीं देवां किम्मे भी, तो जरूरी था तन्ने टांग ए, आप पाया सै, मैं तो आप इसकी उल्टे गोज में घाल ले सै। अर चंद्रपाल भाई, न्यू काम नहीं चल्या करता, ठीक सै? देख लिया ना तन्ने सारा सब किम। देवर। ना तो भाण भाई का रहा, अर ना भाई भाणा के रहे, ना भाभी नणदा की रही, ना नणद भाभी की रही। इसकी सुन ल्यो, दे या, सही कहूँ वाली। जब या बात सै, भात के रुपये देण खातर या गोली खा सै, फिर क्यों बिना काम का त्योहार करे स्याणा? म्हारी तो देखी जाएगी, के हथेली टिक री, आप भर आवांगे। रहण दे दाता रे, डट जा। अरे, के हो गया? न्यू क्यों खेंच रही है? प्यार तै समझाया था मन्ने, समझ गया। अर इब है ना, नीची करवाण की कोई जरूरत नहीं। अरे नीची तो तू करवाण लाग रही सै। के करण लाग रही है? अरे के करे थे या? घणी बद्दी दाता रह के तू। आंसू है दाता मैं तो। फिर भर लेना है। ए हेमलता। क्या तो कुतरनी मारती हांडै फिर। ए हेमलता, इस भात खातर क्यों उड़न ला रही? म्हारा जिसा ब्योंत होगा ना, उसा भात भर आवांगे। म्हारे घर ने कलह मत ना करे, पहले बहुत कलह होली इस भात खातर। सही कहवे है। ये होया कर मर्द माणसां की जबान। चल अपणे घर चल लेंगे। हाँ तो ईब करी है मर्द माणसां आली बात, चल घर चल लेंगे। माँ, क्यों आडी बात करवा रही है? क्यों नाश करवा दे रही है? क्यों बाबू की बेइज्जती करवा रही है? के कही थी, इस मैटर तै दूर रहियो। क्यों रही है? क्या तै? म्हारा घर का मैटर है। आ थारा दोनों अच्छे करा माँ के, म्हारी बेइज्जती ना करवानी हमने। जब थारी इज्जत बढ़ जा, जब वाए बुआ इनके 10 दिन डट के चली जा, थारी शिकल भी कोन देखे, कोई बात कोना। राम राम भी कोन लेवे। कोई बात कोना, म्हारे नहीं आओ तो। भाभी, ठीक है। वो थारे घर नुए कोनी आती, थारी बात सुन के ने। जी तो मुश्किल बात कर। थारा आवा है ना, तुम क्यों कलेश कर रहे हो? एक के भाई, तुम तो सारे एक से हो रहे हो रे। हाँ, हैं? थारे की तरह एक से हम। तै तो मन्ने एक हुआ था। चुप हो जा, थोबड़ा बंद कर ले। देख लिया। रुपये कोन देणे, अर ना मैं इस घर में रहूं, मैं इस घर तै लिकड़ जाऊंगा। अरे जो अपणे भाण का भात नहीं भर सके, उस भाई का जीण का भी कोई अधिकार कोनी। चंद्रपाल। हाँ। जिम्मेदारियां तो भाजी पार ना पड़्या करे, जिम्मेदारियां डट के मुकाबला करे। घर छोड़ के कित चला जागा? आज ना तो तड़कै आणा पड़ेगा उरे। भात खातर तू घर छोड़ के जागा? इस उम्र में घर छोड़ दे, अच्छा लगे के? ठीक है, तो क्या मारता नहीं हो जा। तो तुम सुनवाई नहीं हो। अरे वो डट। हम बेहुदा हो जा, हैं? हरामजादी, हैं? सारा नाश कर रखा, के कहती? फांसी खा जांगी, इब ले आऊं जेवड़ा, अर खा जा फांसी। मेरी भाण उरे एक तर लाख तै भात नूंदण आओगी, अर मैं मेरी भाण का भात भर के आऊंगा। तू काल मरदी, आज मर जा, कोनी परवाह मन्ने तेरी ढाल की, रांड की। और बता दो, कौन सा नाराज है, उसका भी इलाज करूं भाई। के करण लाग रहा चंद्रपाल भाई? अरे समझदार माणसां की ये काम को बावला है, बात करे के? बात ठाया, अच्छा लगे है। लगता के भूत बातां तो नहीं मान्या करे सै। मन्ने घणी हलीमी खेंच ली, हाथ पां जोड़ लिए, यो काम, या ना मानी। यो काम आज करण का कोन था, बहुत साल पहले करण का था, जब तक करया नहीं। अरे मैं न्यू सोची थी, अक म्हारा घर बस्या रह जागा, बस्या रह जागा, समझदार की मर होया करे सै। लेकिन वा बात सै, ऊंट की लंबी नाड़ हो ना, तो घणी काटणी ना चाहिए। लेकिन इसने लुगाई ने हद कर राखी थी। पर ऊंट के दोनों नाक्यां में नाथ घालणी चाहिए, एक में नहीं। आगे नु ले। हाँ, तो आज कह दी। तन्ने तो नाश कर रखा है, तन्ने देख कर रंग बदली है। स्याणा, मैं भांभरी हूँ, मुंह पे कहे बिना ना रहूं। मेरे फोन पे फोन आज ही बहुत दिन की पटन न हो रही है यार। चली जा फिर। अरे तामी कोई ना जाइयो, हम दोनों भाई जावांगे। अर तामी आड़े कुआं में पड़ो अर जेर में लिकड़ो। बाबू, हम तो गैली हां थारे, हम के नाटे हां। अर थम भी बूझ ले भाई, अपनी बहुआं ने, कौन सी ने एतराज हो तो रे। ना बाबू, हम दोनों भाई चले जावांगे। हम भी चल लेंगे। तैयारी करो, तुम सारे मान जाएंगे। न्यू बता दे भाई, करणा के है अर किस तरियां करणा है, अर उस छोरी ने कहूँ आ जाएगी भात। करणा के सै, भात भरणा सै, अर छोरी ने फोन कर दे, आ जाएगी, सुथरी ढाल। अर पैसा का पहले के करांगे? सुणे के? पीसे तो देणे सै, भात आला दिन देंगे, अब पहले सामान कोन लेणा। ले, चंद्रपाल ने पैसे दे दिए तो धर दिए भीतर। अर लुगाइयां ने कह्या, तड़का तड़का दिन बीच में है, परसों तो छोरी ने भात नूंदण आणा है, 11 तारीख सै। सुन की? ठीक सै। सारे चालांगे राजी हो के। अर जा भाई, बुढ़िया ने कह दिए, कोई बात ना। आ जाओ। ठीक सै, चल। संभाली दी। लिया, जा। यो है माणसां आली बात। भाण के भाई नहीं जावे, रुपयां की जरूरत कोनी होंदी भाण ने। पाटड़ा पे भाई खड़ा दिख जा, चाहे 1 रुपया घाल दे थाली में। धन की भूखी ना होंदी भाण, बस पाटड़ा पे चुंदड़ी उढ़ाण ने भाई चाहिए, सुचक में पीलिया लेके जाण ने भाई चाहिए, फेरियां पे गाड़ी का धक्का लाण ने भाई चाहिए। आड़े तक आखिरी ने जब उसकी अर्थी उठे ना, तो आखिरी पीर आली चुंदड़ी उढ़ा के, अर भाई विदा करना चाहिए। भाई एक पर्वत किसी ओट हो है, भाण नै भाई इसा हो है जिसा मंदिर, अर उस मंदिर नै कोई मेरे बरगी निरभाग आ जा, वा तोड़न की कोशिश करे। इसा काम ना करो, हम भी किसे की भाण हाँ, हमने भी बालक ब्याहने हैं, हमने भी भातियां की जरूरत पड़े है। जब अपना आप पे पड़े है ना, जब न्यू बेरा पाटे है कि तन्ने भी किमे करया होगा, जिब्बे तेरे या ठोकर लागी है। इसा ना करो, यो तो दादा साला ठेकरा सबने मिलना है। भाजदे नै बाहण एक सा है, कोई आगे भाजे, कोई पाछे भाजे। भाण नै भाई तै दूर ना करो, और भाभी नणद मिल के रहवे ना, उस बरगी तो होड़ कोनी। सच्ची सहेली नणद हो है, उसतै बड्डा कोई धर्म कोनी होंदा। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, आप ताईं एक संदेशा पहुँचाने की। तो अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। आप और हम एक परिवार हाँ, इस परिवार का प्यार एक दूसरे पर बण्या रहे। आपके सपोर्ट की हमने बहुत ज़रूरत है। इसके साथ पूरी टीम की तरफ से राम राम, जय श्री श्याम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।